यल तंगःया गाहिति खुया यंकातःगु ऐतिहासिक एवं धार्मिक महत्वं जाःगु उमामहेश्वर द्यः लित हःगु दु। 40 दति न्ह्यः थुगु द्यःया मूर्ति खुयाः संयुक्त राज्य अमेरिकाया मेट्रोपोलिटन म्युजियम अफ आर्टय् थ्यंकातःगु खःसा नेपालं आवश्यक प्रक्रिया पूवंकाः सन् 2018य् हःगु खः। थथे द्यःयात नेपालय् लित हये धुंकाः उगु मूर्ति छाउनी च्वंगु नेपाल राष्ट्रिय संग्रहालयस तयातःगु खः। उगु इलंनिसें तंगलय् द्यः लित हयेगु प्रक्रिया न्ह्यानाच्वंगु खःसां द्यःया सुरक्षा बीगु निंतिं आवश्यक पूर्वाधार तयार मजूगुलिं द्यः लित हये मफयाच्वंगु व आः थःपिन्सं पुरातत्व विभाग व नेपाल राष्ट्रिय संग्रहालयं बियातःगु मापदण्ड कथं सुरक्षा व्यवस्था तयार यानाः द्यः लित हये त्यनागु धकाः जानकारी ब्यूगु दु। आः सालय् गाहिति नं दयेकूगु जुल। व गाहिति दयेकूगु थासय् गाहिति नं निर्माण जुल। थ्व झी व नं पुनर्स्थापना यायेगु जुल। झी टोलवासीपिन्सं थन तयाबहल गाहिति नं छगू महत्त्व दइ, त्यो हिसाबं जिमिसं थ्व थौं हस्तान्तरण कार्यक्रम तयादिल। आः थ्व छगू जिम्मेदारी, छगू बोझ जुइ जुल। आः गु थासय् थन चाहिँ नि व नित्य पुजा यायेमाःम्ह द्यःयात थन थासय् तयाः नित्य पुजा जुइ मखु। अय्‌जूगुलिं व चाहिँ नि झीसं छु व्यवस्था, टोलं छु व्यवस्था याये फु, उकियात व्यवस्था यायेगु लागि झीसं चाहिँ नि थन कबुल यानाः चाहिँ नि झीसं चाहिँ नि कयाच्वना थ्व। थथे ताःईनिसें तंगु द्यः लित हये फुगु तसकं लसताया खँ धासें आः थुगु द्यःया सुरक्षाया निंतिं छुं हे कसर मत्वःतेगु धकाः यल महानगरपालिका वडा ल्याः 12 या नायः नारायण लाल अवालय् जानकारी बियादीगु दु। आः थुकित सुरक्षाया खँय् धायेगु खःसा झी वडाया पाखें झीसं थ्व कावय्‌त हे हानं अथे चोरी मजुइमा धइगु पति खँय् कयाः झी सहलह जूबलय् झी वडाया पाखें विभिन्न सुरक्षा निकायत नं जानकारी याः, अन सीसी क्यामेरा जुल, व थें तुं झीगु थ्व अलार्मत तयाः सुनानं उके द्यःयात तःच्यात लाइकि अलार्म बजे जुइगु कथं व सीसी क्यामेरा नं तयाः सीसी क्यामेराया पाखें नं पुरा एरिया चाहिँ झीसं कभर यायेगु हिसाबं यानाः थ्व त्वाःया पुरा जिम्मेवारी त्वाः झी हनेबहःपिं त्वाःया नायःपिं, पुलांपिं नायःपिं लगायत सम्पूर्ण टोलवासीपाखें प्रयासं थ्व झीसं हयेगु सफल जूगु खः। वडाया पाखें न्ह्याबलें नं माक्व चाहिँ थुकित बजेट नं जिमिसं विनियोजित याये फुचाःगु जिमिसं सुरक्षा निकायलय् नं जानकारी यानाः न्ह्याबलें वडाया पाखें थुकित सुरक्षा यायेगुलिइ पहल यायेगु जिं वचन बी। थथे तंगु द्यः लित हये खनाः तंगः त्वाःया स्थानीयत तसकं लसतां जाःगु दुसा द्यःयात लसकुस यायेगु निंतिं बाजं थाना छाउनीया संग्रहालयस उपस्थित जूगु खः। लिपांगु इलय् थथे संग्रहालय दुने लानाच्वंगु द्यःत धमाधम लित बीगु ज्या जुयाच्वंगु दु। थथे संग्रहालय दुने लानाच्वंगु द्यःत गुकथं लित हये फइगु व गुकथं प्रक्रिया न्ह्याकेमाः धइगु बारे संग्रहालयया प्रमुख जयराम श्रेष्ठं जानकारी बियादीगु दु। आः थ्व यंकेगु प्रोसेस छु धकाः धायेबलय् पहिला न्हापां गन थासय् नं खुया यंकूगु खः, अले गुबलय् खुया यंकूगु खः धइगु व हे कम्युनिटी, आः झीगु गुथिके अथवा झीगु चाहिँ टोलय् अथवा छुं चाहिँ मतलब सम्प्रदायके वं उइत चाहिँ खुया यंकूगु, थुबलय् यंकूगु धइगु झीसं चाहिँ उइत चाहिँ आइडेन्टिफाई यायेमाल। अले व धुंकाः व खुया यंकाःगु चाहिँ झीसं थःगु हे खः धइगु प्रमाण जुटे यायेगु सिलसिलाय् पुलांगु फोटोग्राफत जुल, मखु ला, पुलांगु लिखत जुल, जुं चाहिँ अथे विभिन्नया चाहिँ लिखत प्रमाण जुटे यानाः व प्रमाण जुटे याये धुंकाः अन यंकाः हानं लिपा तयेबलय् नं चाहिँ आः न्हापा थें नां तुं खुया यंके फइ मखु धइगु चाहिँ छगू चाहिँ एस्युरेन्स, छगू चाहिँ मतलब उइत ढुक्क जुल धकाः धाःसा अले वडां नं थ्व अन तयेत हे उपयुक्त जुइ। व तयेगु लागि चाहिँ वनाः सिफारिस यानाः जिल्ला प्रशासन कार्यालय, झीसं सिडिओ कार्यालय धकाः धाइ, सिडिओ कार्यालयं अले हानं पुरातत्व विभागयात छगू सिफारिस सहित निवेदन याइ। पुरातत्व विभागं अले आः गन तयातःगु दु, आः थन राष्ट्रिय संग्रहालय थ्व उमामहेश्वर दुगु कारणं यानाः थन छ्वयाहल। अले राष्ट्रिय संग्रहालयं नं छिकपिं आः सुइत सुइत मतलब जिम्मा बियाब्यु धकाः धाःपिन्त वय्कःपिनिगु चाहिँ छगू चाहिँ कबुलियत यानाः भरपाई दय्काः छिकपिन्त सुरक्षाया चाहिँ मतलब जिम्मेवारी बियाः थौं यंकेगु चाहिँ ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। थथे खुयाः यंकूगु द्यः लित हःगु तसकं लसताया खँ खः। एकदम बांलाक याये नं दु। सिसी क्यामेरा नं थाय् थासय् तये धुंकूगु नं दु, मतय् व्यवस्था नं दु। आः द्यः तयेत चाहिँ एकदम झीसं बांलाक थौं हे द्यः चाहिँ थापना यायेत फुक्क मिले यानाच्वंगु नं दु। एकदम हानं थनिंनिसें चाहिँ द्यः अथें मजुइतले अन हे चाच्वनीगु। चाच्वनाः अय् यायेत यक्व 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 खुसी का। झी थ्व फुक्क टिमयात यक्व यक्व धन्यवाद का जिगु पाखें। तर विडम्बना, लिपांगु इलय् नं नेपाःया ऐतिहासिक एवं धार्मिक महत्वं जाःगु द्यःत खुयाः यंकेगु ज्या धाःसा पाः मजूनि। उकिं सम्बन्धित निकायतय्सं इलय् वाः चाय्काः द्यः खुयाः यंके मफइगु वातावरण तयार यायेमाःगु खने दु।